से। मामा ने लगाई सुई। वाह, बोला। चुपुई पुई। आलू का लोलोर चेहरा ला, लागे जाही ककरो नजरिया रे। हमर तोड़ गेला ना गोरी, काकरो बस मा नइये वो। मोदी ना चीटिंग करके जीतता है। जय जय बजरंग बली। सब्सक्राइब कर दीजिए, लाइक कर दीजिए, प्ले बटन को दबा दीजिए। छत्तीसगढ़ में नन्हे नन्हे बच्चे जो हैं, उनके अंदर इंटरनेट का और यूट्यूब का क्रेज़ इतना है कि जब मैं और योगेश, योगेश हमारे भाई IN 24 से हैं, मैं CG box से हूँ। देवेश आप लोग मुझे जानते ही हैं और योगेश को तो मुझसे ज़्यादा जानते हैं, क्योंकि इंटरनेट पर योगेश अधिक फेमस है। कैसे आप? फेमस नहीं भैया, सीनियर हस्ता है, बड़े आदमी। हमन जब घूमत रहेन, त हमन ला दिखिन लइका मन, अउ एमन कहिन कि भाई हमको वीडियो में आना है, ठीक कहा तो ना? हाव। हाँ। तो अभी तुमन से बढ़िया बातचीत करेंगे। हाव। हाव, हाव। हाँ, एकदम पूरा तैयार है। बढ़िया बातचीत करेंगे। सबसे पहले तुमन सुआ डांस करके दिखावा। सुआ नाच हो जाए। अभी सुआ नाच चली भैया। चलो, मैं माइक ला बीच में लगात हूँ। चलो। बस, बस, हो गया। अब आवा, बैठा, एती, एती बैठा, एती बैठा। अरे, ए, बैठा, एती बैठा, एती बैठा। ओती मुंह करके बैठा ना, देव, एती आवा तुमन यार। आ जाओ, आ जाओ। हाँ, ऐसे, ऐसे। ए, अरे, एती बैठा, आ जा। हाँ। हाँ, बैठ जा, बैठ जा, छोटे तो बैठ जा, सब लोग। ए, तैं पर आ, ओतको दूर माइक आ जाही, हमार हाथ। एती, एती देखो, एती देखो, एती देखो। कैमरा ओती है। अच्छा, देख, देख। हाँ, अब तुमन बतावा, का बोलना चाहत रहे तेला? हम लोग ये बोलना चाहत रहे, हम लोग ना खरोरा से आए हैं। हाँ। उतना पैदल। देख, तोर गांव के तैं खरोरा, खरोरा से, खरोरा से कहाँ से आए हो? सारागांव। सारागांव। सारागांव से? सारागांव। किसमें आए हो सारागांव से? पैदल। पैदल आए हैं। पैदल सारागांव से आए हो? हाँ। भैया, सारागांव तो अब्बड़ दूरिहा आएगा। हाँ, सारागांव तो रेंगत आया। हाँ। कैसे? हर दिवाली में आता? हाँ। हाँ। फिर हमन का जाबो। हाँ। और हमन दीदी मन है। चौपाटी में नाचबो और गाना गाबो, फिर जाबो घर, तब आराम करबो, खाना खाबो, सुतबो। एक बात हो रहे हैं। हम लोग घर में जाएंगे 2 बजे रात तक। सारागांव फिर जाएंगे? हाँ। सारागांव फिर किस में जाएंगे? गाड़ी, गाड़ी, गाड़ी है ना? लिफ्ट मांग के। लिफ्ट नहीं तो 100-100 रुपये, नहीं तो 50-50 में छोड़ देंगे, बोल देंगे। अच्छा। हाँ। तो हर दिवाली में आते हो, किस बार आए हो? हर दिवाली। दिवाली में आते हैं। तो ए पार आबे त तो गोठियाबो, तोर पीठ दिखी यार। एती आ। हाँ, एक बात और है। बताओ, बताओ, एक बात और। उतना दूरिया से चल के आवत है, कोई आदमी यहाँ 10 देवत है, कोई आदमी यहाँ 20 देवत है, कोई के यकीन नहीं है, कुछ भी नहीं देवत है। तो अभी ना चाय पी के आवत है, तो ना ये का बोलत है, बोल। हाँ, बता। हम लोग बोलत हन, हमन ला तो पोसात नहीं है कि 10-20, हम लोग उतना दूर से आए हैं तो कैसे पोसाए हैं हम लोग वहाँ, और हमारे घर भी वहीं है, सारागांव आए। तो तुमन पढ़े लिखे के दिन मा, हैं, आत है ना छोटे, तो ए मेर आते हैं। पढ़े लिखे के दिन मा पढ़ाई लिखाई करता बने, तो स्कूल जाथा? तो हमारी छुट्टी है। दीपावली के छुट्टी है। अच्छा, तो तुम्हारा दुख का बात के है? हाँ? दुख का चीज के है? दुख। पैसा कम देथे मनखे मन। पैसा कम देथे, अउ ना पैसा कम देथे बोले थे, अउ जावत हे घर, अउ सुत के आराम करबे, अउ खाना खाबे बोलथे। बोलथे? हाँ। हाँ। और ये भी बोले चाहत है। अच्छा, बता, बोल, बोल। मैं बोलना चाह रहा हूँ। तो अभी स्माइल बहुत जोरदार है यार, ओती मुंह करते हैं। का नाम है तोर? अभी कृष्णा। कृष्णा। तैं तो पाछू हो जा छोटे, ओकर मुंह दिखी था। अभी बोलना चाह रहा हूँ, अभी जाएंगे नाइटी में, नाइटी में मांगेंगे, सुआ नाच करेंगे अभी। अभी यहाँ ये वाली दुकान में भी मांगेंगे। हाँ, यही बात करना चाहते हैं। बता। हम लोग को इतना यकीन नहीं है कि भैया 100-50 देंगे, 10-20 रुपया, 10-20 रुपये देते हैं, उसे में कैसे पोसाएगा भैया? यहाँ से और जाना है, इतना दूर जाना है। और इतना जन आए हैं तो क्या वो क्या 10-10 में फोकट ले जाएंगे क्या? हाँ? 50-50 नहीं तो 60-60 नहीं तो 70-70 तो में ले जाएंगे। तो जब जाते हो तो कितना कितना लेके जाते हो, कितना कितना बांटते हो? कभी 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 100, 50, नहीं तो 60 रुपया, 50 रुपया से ही बांटते हैं। दिन भर में कि एक आदमी से? एक आदमी इसमें 10-20 रुपये देते हैं। देते हैं? हाँ। तो शाम में? 50-100 रुपये नहीं देते। अच्छा। हाँ। 50-100 कोई नहीं देता है? हाँ, अच्छा। तो क्या लग रहा है, लोग कंजूस होते जा रहे हैं क्या? हाँ, और होते जा रहे हैं। हैं? हाँ। आदमी लोग बहुत कंजूस है। हाँ। इसलिए नहीं दे रहे। और ना। कौन ज्यादा देता है, आदमी लोग कि औरत लोग? औरत लोगों ना, आदमी लोगों। आदमी लोग हैं ज्यादा कंजूस। हाँ। ये तो उल्टा गंगा बहा रहे हो यार। आदमी लोग हैं, औरत लोग भी कुछ भी है, दे देते हैं। औरत लोग भी है, आदमी लोग भी है। दोनों है। दोनों है। दोनों है। दोनों कंजूस है। दोनों कंजूस है? हाँ। भैया देती, ये लइका का ले बता, उठा लेते हो बात। हाँ, वो बोलो भाई, क्या बोल रहे थे आप? हाँ? वो नहीं लजा रहे। हाँ, हाँ, बताओ यार। बता दो। मैं क्या बताऊँ? कितना टाइम से आए हो नाचने? अरे, हम लोग को आधे घंटे हो गया। हाँ, बताओ। मैं गांव से आया हूँ। सुबह नाचने जाएंगे, 8 पैसे, 10, 5 रुपये देंगे। ये बताओ, ये बैग रखे हो, ये बैग है, आप पीछे में बैग लटकाए हो, बैग में क्या क्या रखे हो? बैग में कपड़ा है, गार्डन कपड़ा भी है, मेरा कपड़ा है। गार्डन में है ना, वही कपड़ा हम लोग हाँ, वही कपड़ा लाए हैं। गार्डन में मतलब कहाँ गार्डन में है कपड़ा? वो जो आगे। अनुपम गार्डन। अनुपम गार्डन, ये आगे। आगे में। छोटा सा कुत्ता। घर में। घर में कुत्ता है? क्या करते हो उसको? उसको पालते हैं। हाँ। ये नेकी की दीवार में जो कपड़ा था, उस कपड़े को बैग में रखे हैं। अच्छा, वहाँ से उठाए हो नेकी की दीवार? वहाँ से लाए हैं। वहाँ से लाते हैं और ना, मैं जाता हूँ, छठवीं क्लास पढ़ता हूँ। अच्छा। छठवीं क्लास पढ़ते हो? हाँ। आंगनबाड़ी जाता हूँ, मैं आता हूँ, आंगनबाड़ी जाता हूँ। नमस्ते। मैं तीसरी क्लास। आप तीसरी क्लास पढ़ते हो? अच्छा, ये बताओ, तुम सब दोस्त हो? हाँ। हाँ। सब दोस्त? हाँ। एके गांव, एके पारा? हाँ। हाँ? अब ये बताओ, अब मैं पूछना चाह रहा हूँ अगला महत्वपूर्ण चीज। यूट्यूब देखते हो तुम लोग? हाँ। हैं? हाँ। सब जन? हाँ। मामा गया डॉक्टर के पास, मामा ने लगाई सुई। चूहा बोला? पुई, पुई। चूहा बोला। और कोई गाना याद है? हाँ, हाँ। कौन सबसे अच्छा? एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट। सबसे अच्छा कौन गाता है? तैं लइका लइका वाला सुनात हस यार। ये सब गाना मोर घर में लइका गाथे, ये सब मोला याद है। चूहा बोला उई और कोकोमेलन सब याद है मोला। दूसरा तो फिल्म वाला गाना बताओ। फिल्म वाला गाना। छत्तीसगढ़ी गाना। छत्तीसगढ़ी गाना नहीं जानते। नहीं सुनते हो? हैं? हंडा के बताते हो। हंडा के गाना? हंडा। चल बता तो। एक गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया ला मोर से भारी लागे, लागे, लागे। एक गोरी वो, गोरी वो, गोरी वो, गोरी वो, मया ला मोर से भारी लागे, लागे, लागे। जब ले तोला देखों रे मोर होगे तोतला दस, एती ओती ला देखों रे तोला देखे कोतला दस, तोला देखे तोतला दस। कौन है तुम्हारा फेवरेट कलाकार छत्तीसगढ़ी में? वही हंडा पिक्चर के। अमलेश नागेश। हाँ। हाँ? अमलेश, अमलेश नागेश। अमलेश भाई, अमलेश भाई मोर संगी है। तुमन जानत हा? हाँ। नहीं जानते। अरे मोर संगी है यार, यकीन तो करो तुम। संगी है। अमलेश तुम्हारे संगी है? हाँ। आप भी वीडियो बनाए हो? हाँ, अमलेश ला कुछ तुमन कुछ बोलना चाहत हा, बताओ, मैं ओला इंस्टाग्राम में टैग करूँ। बोलना चाहते हैं। बोलो। बोला पहले। हाँ। नजरिया रे, आलू का लोर चेहरा ला, लागे जानी काकरो नजरिया रे, दुनिया देखों मैं गोरिया, दुनिया देखों मैं गोरिया, नहीं रे तो नरिया रे। अच्छा। लुकाला तोर चेहरा ला, लाग जाने काकरो नजरिया रे। हाँ। बस, बस, एक सेकंड। बस, बस। ये गाना कोन लिखे, जानत हा? हैं? कोन लिखे, बताओ? ये गाना कोन लिखे, गाए तेला? आप। ओमी स्टाइलो। ओमी स्टाइलो। ओमी स्टाइलो। ये 2 का पिक्चर है। ना, ना, ओमी स्टाइलो एक कॉमेडी कलाकार है छत्तीसगढ़ का और बहुत बढ़िया राइटर है, कंपोजर है, वो इस गाने को लिखा है। एक मिनट, एक मिनट। रातो, रातो, रातो। राह गा, तुमन पूरा गा दही चीज दे फिर। अमलेश नागेश ला का मैसेज देना चाहत हा, तेला बतावा, मैं ये वीडियो ला ओला टैग करहूँ। हम लोग चाहत हन कि ओला thank you बोलना चाहत हन। अमलेश नागेश ला? का चीज बर? Thank you बोलना चाहत। क्योंकि वो मस्त गाथे। हाँ। पिक्चर भी अच्छा अच्छा निकालथे। हाँ। और सब लोग देख के खुश हो जाते हैं। हाँ। टाकीज में ना हम लोग गए थे तो बहुत उसका ना गाना बहुत अच्छा लगा। अच्छा। उसका वीडियो भी बना के लाए हैं हम लोग। अच्छा। उसका ऑटोग्राफ चाहिए हम लोग को। ऑटोग्राफ। आमा तोड़ के भी लाए हैं। आमा तोड़ के ला ना गोरी, काकरो बस मा नइये वो। मोला जोजवा समझे हस का रे मन डोरा। आमा तोड़ के ला ना गोरी, आमा तोड़ के ला ना वो। एमा जेन पसंद हे गोरी, मुलवा काट के ला देहूँ। भारी पिक्चर देखथा तुमन यार। हाँ। पिक्चर के गाना। हाँ, हाँ। पूरा। अमलेश नागेश फाइन आर्टिस्ट छत्तीसगढ़ के, जेकर सिनेमा ला तुमन देखत हा। वो तो, मतलब, वो ओकर ले बड़े हिट मोला लगत नहीं छत्तीसगढ़ में कोनो हवय ऐसा। कोई नहीं है, कोई नहीं है। अच्छा, व्लॉग देखथा का, व्लॉग? एक मिनट, व्लॉग, व्लॉग देखथा? व्लॉग। किसका व्लॉग? किसका व्लॉग देखते हो? सबका देखता हूँ। वो सूरज रॉक्स। हाँ? सूरज रॉक्स। मैं अमलेश नागेश का देखता हूँ। अमलेश नागेश का। मैं भी देखता हूँ। हमारे पास मोबाइल है, उसी में उसका निकालता हूँ यूट्यूब में, फिर देखते हैं हम लोग। हम लोग भी। हम लोग मस्त मस्त, वो पिक्चर भी अच्छा निकालता है, गाने भी बहुत अच्छा गाता है वो। सब दुनिया में। अच्छा, एक मिनट, एक मिनट, अब तो बात हो गया सिनेमा का, अब बात होगा राजनीति का। वो भी है। हाँ, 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 हाँ। राहुल गांधी। राहुल गांधी, राहुल मोदी सरकार। राहुल गांधी को देखे हो? हाँ, यूट्यूब में। यूट्यूब में कैसा लगता है? सरकार भी देखे हैं। देखोगे? इधर है। नहीं, कौन अच्छा लगता है तुम लोग को? मोदी और राहुल में कौन अच्छा लगता है, बताओ। राहुल गांधी। राहुल गांधी। हैं? राहुल गांधी। पूरा दुनिया तो मोदी को पसंद करती बाबा। हम लोग राहुल। राहुल? हम लोग राहुल। कैसे, क्यों, राहुल क्यों अच्छा लगता है? मैं राहुल, मोदी, मोदी। मोदी ना चीटिंग करके जीतता है। ये कौन बोल दिया? हाँ। वाह, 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 मोदी नाइंसाफी करते हैं। मोदी अच्छा है, मोदी अच्छा है। मोदी भी अच्छा है। मोदी अच्छा है। मोदी अच्छा है और सबसे बड़ा मोदी सरकार है। अच्छा, तैं अपन दोस्त के बात सुन के पलट गया यार तुरंत। अरे, जय श्री राम। जय श्री राम। जय श्री राम। एक, बैठ, बैठ, बैठ। बाबू। बैठो, बैठो, बैठो। बैठो, बैठो, बैठो। अरे यार, तुमन रुका ना, रुका ना, रुका, शांत रहो तुमन, हाँ। एती, एती ना कोड़े, एती निकला, ये जो है, ये सुआ के जो झोला, हाँ? चॉकलेट। ये देखिए, इसमें देखिए, इसमें क्या क्या है। इसमें रखा गया है लक्ष्मी जी का फोटो। नेता को नेता। ये दे। रखना का? एला दिखा दन भैया, एला दिखा दन। नहीं दिखाना यार, वो हमर स्वेच्छा से लइका मन बर जो हो सकत हे, मन के हाँ, हाँ, नृत्य करत हे मन, त हमन अपन तरफ से करे हैं। एला का दूंगा, ये का हाँ, ओला दिखा दो, ओला दिखा दो। देख, एमे यूनिक चीज रखा है ना, एमे का का रखा है, तेला दिखा देथन। ऐसे उठा के दिखा दे ना। ये तोता है, तोता है नहीं का? सुआ, सुआ। सुआ, सुआ महाराज। सुआ। लक्ष्मी पूजा का दिन में आता है। फुल हाईटेक है ना? हाईटेक है कि ये दे। मतलब मोला लगत रहिसे, एक मिनट रुक जाओ यार, एक मिनट तो रुक जाओ तुमन। मोला लगत रहिसे कि एमा दिया बरत, रुक जा ना पुकारो। ये दिया रुक जा भाई। दिया नहीं है, ये लाइट वाला है। लाइट वाला दिया। पानी डालबे ना, पानी डालबे ना, जलही। अच्छा। एक गाना गावत हो। हाँ। हाँ, गा। दिल से तुझको पुकारे तुझको, दिल से तुझको पुकारे तुझको, ए जगत जगती। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। दिल से तुझको एक मिनट, 1 मिनट बाद अब समापन करबो। काहे देख, रात तो पगले, तुमन ला अतका कन, बात सुन, तुमन ला अतका जगह जाना है अभी, और पूरा समय हमन ला दे दहा तो तुमन कैसे करिहा? अरे बाप रे, चलो। सही बात है ना? सही बात है। तो जो भी दोस्त सीजी बॉक्स न्यूज़ और आईएन 24 को देख रहे हैं, आप हमको सब्सक्राइब कर लीजिए। बोलो। सब्सक्राइब कर दीजिए, लाइक कर दीजिए, प्ले बटन को दबा दीजिए, लाइक कर दीजिए, सब्सक्राइब। हाँ। कर दीजिए। हाँ, बोल, उधर देख के बोल। मैं नहीं बोलता। हाँ, मैं बोल रहा हूँ। लाइक कर दीजिए, सब्सक्राइब कर दीजिए, प्ले बटन को भी दबा दीजिए। मैं बोलूँगा। भैया, मैं बोलूँगा। रुक रहा। एक मिनट, एक मिनट। कौन बोलेगा? मैं। तो सामने से हट ऐसे। लाइक भर भर के कर देना दोस्तों, अगर वीडियो पसंद आए तो, और सब्सक्राइब भी कर देना, कमेंट तो जरूर लिखना, ठीक है? बता छोटे। जय जय श्री राम और जय जय लक्ष्मी भगवान की जय। और जय जय श्री राम लिखना पड़ेगा। हाँ। जय जय श्री राम लिखना पड़ेगा। जय। राम दे रे लाठी लिखना। राम धरे लाठी त लक्ष्मण धरे साठी, लंके बगीचा में रे। चलो सब लोग। राम धरे लाठी त लक्ष्मण धरे साठी, लंके बगीचा में रे। धन धन बंदर भालू कंवर बटैया, सीता बइला हर के लेगे रावण पापी दास वो। अबे बन मन जड़ी बूटी लाबे, लक्ष्मण ला पड़े शक्ति बाण। गाजर के टिकली चमकते चमकते वो। झगड़ा झन करा ना यार, झगड़ा झन करा ना। एक मिनट भाई, अब खत्म भी करना है दोस्त, है ना? खत्म भी करना है। हमारे यूट्यूब चैनल का नाम सीजी बॉक्स है। सीजी बॉक्स। किसको याद रहेगा? ठीक है, सर्च करके देखना। इसको हम लोग कोशिश करेंगे आजकल में ही डाल दें। हाँ, आजकल में डाल देंगे। आज नहीं डालो तो कल तो पक्का डलेगा। ठीक है? ये नताशा मास्टर है। नताशा मास्टर। किसी का फोन नंबर है? नहीं है। उसका आपका फोन नंबर बता दो, लोग। हाँ, तो मैं व्हाट्सअप कर दूंगा उसको। हाँ, दो। ठीक है? नंबर 53। ये सब अपन जगह है बाबू। हाँ। बढ़िया पढ़ाई लिखाई करो, अच्छे से स्कूल जाओ। सब स्कूल जाते हो ना? हाँ। हैं? ये आंगनबाड़ी आथे। हाँ, बढ़िया पढ़ाई लिखाई करो, अच्छे से स्कूल जाओ। और सुनो, इस काम को बंद मत करना। ये छत्तीसगढ़ की संस्कृति को बचाने का काम है। सुआ नाच बढ़िया करते रहना। और अगले बार ना ऐसे टूरे टूरा झन आना, बहनी लोग को भी लेके आना सुरक्षा के साथ। बहनी लोग को भी लाएंगे और ना वही मिलेंगे। हाँ? कल भी यहीं मिलेंगे। तो मैं थोरे मेर मिलिहा यार, मैं घूमत रहता हूँ भाई। कल भी आएंगे। योगेशो घूमत रहते, कैसे भाई? बस अब खत्म करथन भैया। ठीक है, चला। चलो, अमन का भी। चलो। जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़, जोहार छत्तीसगढ़। ठीक है, ठीक है। जय जय श्री राम, जय जय श्री राम। अमन का पे चलो और बनाएंगे। नहीं यार, आज का हो गया भाई, आज का हो गया, आज का हो गया दोस्त। चलो ना। फिर करेंगे। बस यार, बस करो। चलो, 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 चलो।